पावर स्टार पवन सिंह के एगो फिल्म आइल बा जौन फिल्म के नाम है सूर्यवंशम। और उ फिल्म में के एगो गाना इतना तेजी से वायरल होता यूट्यूब पर, समझ जाए कि पावर स्टार के पावर दिख गई बा। जौन गाना के नाम है दांते से ओढ़नी दबा के। बहुत प्यारा बहुत ब्लास्ट गाना बा जौन की फिल्म के गाना होके इतना ट्रेंडिंग में आ जाना दांते से ओढ़नी दबा भाई सब कोई आ जाई। पावर स्टार पवन सिंह के नाम ना ब्रांड हो। जौन गाना में फीमेल गायक बड़ी अनुपमा यादव। पावर स्टार पवन सिंह और अनुपमा यादव के पहले बहुत गाना होता रहे, लेकिन आजकल के डेट में गाना कम हो गई बा। लेकिन ई जौन गाना बा दांते से ओढ़नी दबा के, अनुपमा यादव के का भाई का आवाज़ बा, बहुत खतरनाक। पावर स्टार पवन सिंह के साथ इनकर आवाज़ बहुत बेस्ट लगेला। जौन में फिर डांसर बड़ी आस्था सिंह। सूर्यवंशम फिल्म में शुरू से अंत तक आस्था सिंह के लीड रोल में बड़ी, कैसे इनकर फर्स्ट फिल्म है आस्था सिंह का पावर स्टार पवन सिंह के साथ। का कहानी है सूर्यवंशम में, का एक्टिंग बा, का डायलॉग बा, बहुत बिजोड़ बा। नाम के आगे जी तार बाबूजी लगाई हैं। एक बार तारा यूट्यूब पे जाके पावर स्टार पवन सिंह के ट्रेलर देखल चाहता, कैसे बहुत खतरनाक है, बहुत मेहनत कर बा। पवन सिंह के लुक स्टाइल देख के एकदम देहाती टाइप के बाटे। डायलॉग भारी भारी वजन बा पावर स्टार पवन सिंह के। तब सबसे पावर स्टार पवन सिंह जाके ट्रेलर देखिए। जौन गाना बताते से ओढ़नी दबा के एक बार जरूर सुनिए। रोशन सिंह विश्वास लिखे वाली गाना के प्यारा गाना बा भाई, बहुत प्यारा। इंस्टाग्राम यूट्यूब पर छा जाई भाई, छा जाई।